जय धर्मेस। जय धर्मेस। तो इन्ना धर्मेसिन सारना एड़पा ती ओन्टा संदेश चिआ लगदन। सचमुच इन्ना लोहरदगा नदिया टंगरा टोलिन ती धर्म बाबस बरचका रअस और ईस गही शक्ति ख़क्खरा, ईस गही आशीर्वाद ख़क्खरा कि एंगा गे धर्म बाबस गही एड़पा नू बरआ गे आशीर्वाद ख़क्खरकी रई बअर की बाचस और इन्ना आशीर्वाद बआ गे इसन बरचका रअस। तो एकासे का निंगन चाला आयो बाचा, एकासे एकासे निंगा चाला आयो गही आशीर्वाद ख़क्खरा अदिन नीन तिंगा। हाँ, जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे, जय चाला, जय सरना। जय सरना। एंगन ड्यूटी के दौरान अचानक सुक उल्ला चाला आयो एंगन 4 बजे जगताचा जी, 4 बजे, 4 बजे ताचा और एंगन बई के बिनती नना, बिनती नना, एन एकासे बिनती नंजकन, अन्नेम एंग्है बाई कोलरा केरा, बाई कोलरा केरा, अधिक बार बहुत कुछ देरी के बाद बरचकन, एंग्है चितरंजन बाबस द्वारा एंगन अच्छत ख़क्खरकी चा, अदिन मोक्कन छिटकन एंग्है बेड नू, तब एंगा फिर शांति ख़क्खरा, तब फिर एम चिचकन कि फिर धर्मेस गे बिनती नंजकन। इन्ना एंगन पैरी ती धर्म बाबस गही नामे करू, एंगन एड़पा नू रआ मा चिआ हेलरा कि कला निंग्है चितरंजन बाबस गही एड़पा नू निंगा आशीष दुआ ख़क्खरो बेटा, आशीष दुआ ख़क्खरो। और बरचकन इन्ना, बरचकन तेंगा आशीष दुआ होरमे पूरा मंजा केरा। जय धर्मे, जय चाला, जय सरना। तो ई लेखा ईस अक्कुन नौकरी नन्ते हुए भी अक्कुन धर्म गही रस्ता आगे परदा गे। तो ईस गही जो मैडम रई फुलमनी उराँव रई, आद हूँ अपन थोड़ा सा संदेश चिओ और एकासे इन्ना नीन आगे परदा लगदी और धर्म करम नू एकासे सुख शांति ख़क्खरा अदिन तिंगा नीन। अच्छा। जय धर्मे। जय धर्मे। जय चाला। जय चाला। जय सरना। जय सरना। एन तो खैर आगे तिम बरआ लियन, इसन हूँ एक्का उल्ला हूँ मा बरचकी चिअन पर बाबस गही एड़पा नू, एक्का उल्ला हूँ मा बरचकी चिअन पर बेत्ते, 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 बेत्ते एंग्है संगे गने, लीलमनी गने एकदम चइल बरचकम, एम और डायरेक्ट बरचकम, बाबस तो मा रहचस, आयो रहचा एड़पा नू, पर एमन बढ़िया से साफ सुथरा नंजा चिच्चा होले, एम पूजा नंजकम की चला केरकम, चला केरकम। उकर बाद नू एन एड़पा केरकन की सब देखले भिफे उल्ला उल्ला, एम हर भिफे बरआ दी 21 तारीख उल्ला गलती मना लगी, 21 तारीख उल्ला जब भी बाबस गही पूजा मना लिया, तो एन हर भी अन्नी बुध अथी 21 तारीख उल्ला बरआ लियन, 21 तारीख उल्ला बरअम लगियन, कभी मा भुलरआ लियन, कभी मा भुलरआ लियन, पर एंग्है शरीर नू एकासे काल कट्टा बरचा, तनी मनी एंग्है ख़ेक्खा नू दुख और दंद मंजा, अउलती कुन मा बरचकी चिअन, तसले एंग्है आलस की आसवारी भी जू चइल बरचा, होले बआलदस, चल, त बाबस की चितरंजन बाबा घरे ले गाओ, हम तो नाय देखी, नाय देखी, हम बाचन बरा नीन, बरा तो एन होओन की कालोन, एन ईरका रअदन, बाबस गही एड़पन ईरका रअदन, ईरका रअदन, नीन बरा, बरा एन होओन की कालोन, एंग आयोद मेख़ा लगी तो कालोत नाम, बआ की एन एतरेम बाचन, बरचस होले, नेला चेरो, होले एन इन्ना एतवार उल्ला, इन्ना पैरी बारी, ओन्दरकम, ओन्दरन की ट्रेन ती एन बाबस गुइया बरचन, एकासे बाबस गुइया बरचन अन्नेम एकदम पूरा एंग्है आलस की हुरमी शक्ति पूरा मंजा केरा, ये पूरा मंजा केरा। एतरेन बअन के जय धर्मे। तो जो इच्छा रहचा, जो मनोकामना रहचा, बहुत आलर ता आशा भरोसा रहचा, आद इन्ना पूरा मन्ना लेखा ईर गे लग्गा लगी और इन्ना बरचा सचमुच, थोड़ा सा सही मार्गदर्शन ख़क्खरी, सही धर्म गुरु, धर्म अगुवा घरी या जो मार्गदर्शन ख़क्खरी तो धर्म के रस्ता नू आगे परदा गे आशीर्वाद ख़क्खरी से ले इन्ना सचमुच अख़ना रई धर्मेसिन सारना एड़पा नू इन्ना जगह जगह, जगह जगह जो इन्ना बना लगी रई, आद ओन्टा बहुत कोहा नम्है धर्म की, मतलब शक्ति के रूप नू बना लगी रई। तो बरा होरमत संगे मिलरोत और अपना धर्म समाज के धर्म विश्वास ननोत और होरमत नाम संगे संगे जोड़रोत, नाड़रोत और धर्मन बचबोत, नम्है समाजन बचबोत, नम्है खोड़न बचबोत और आपस में प्रेममय रओत और प्रेम से नाम उज्जोत ओक्कोत और बढ़िया से रओत। अन्ने नमा गे आशीर्वाद नन्ना रई, नम्है होरमा आलारिन ओन्टा रस्ता नू और सत्य के रस्ता नू, प्रेम के रस्ता नू एदआ गे इन्ना आशीर्वाद चिआ लगी रई, इदी गही नमा गे लाभ और फायदा उठाना चाहिए। जय करम बाबा। जय करम बाबा।